ए बदल गे जमाना चारी चुगली म जी, ए बदल गे जमाना चारी चुगली म, ए बदल गे जमाना चारी चुगली म जी, ए बदल गे जमाना चारी चुगली म। खेती खार ह बेचा गे दारू मुर्गी म, खेती खार ह बेचा गे दारू मुर्गी म जी, ए बदल गे। अब तुंहर डहर बदले कि नइ बदले, ओतने जानव, मोर डहर तो पूरा बदल गे। 500 के नोट रहिस, तेनो बदल गे दादा, 2000 हो गे। अब ज्यादा नइ बता सकंव। ये बात सही होही त एक बार जोरदार ताली बजा के जयकारा लगा देतेव। ले तो, बोल राजा रामचंद्र की जय। ये बदल गे जमाना चारी चुगली म जी, ये बदल गे जमाना चारी चुगली म, ये बदल गे जमाना चारी चुगली म जी, ये बदल गे जमाना चारी चुगली म। खेती खार ह बेचा गे दारू मुर्गी म, खेती खार ह बेचा गे दारू मुर्गी म जी, ये बदल गे। ये बदल गे जमाना चारी चुगली म जी, ये बदल गे जमाना चारी चुगली म, ये बदल गे जमाना चारी चुगली म जी, ये बदल गे जमाना चारी चुगली म। सास बहू म पतो न छागे, सास बहू म बीटो न छागे, बाप बेटा घलो अलगिया गे हे, बाप बेटा घलो अलगिया गे। दार चाउर ला, ये दे दार चाउर ला बांट डारिस चुरकी म, ये दे दार चाउर ला बांट डारिस चुरकी म जी, ये बदल गे। सब जानत हव, सब घर के हाल हे। सास बहू का चलत हे, ये चारी के नाम से। हाँ, कतको अच्छा बनत रही ना सास बहू ह, त परोसी मन के मन नइ माढ़य, इंखर सुनता ल कब ले हम टोरवावन, तइसे लगथे वो। ओम तो संघरा एकदम मस्त भाई। हमरे घर उसने सुनता नइ हे वो, अइसे मतलब ओखर चारी। तेखर सेती कहिथंव, ये बदल गे जमाना चारी चुगली म जी, ये बदल गे जमाना चारी चुगली म, ये बदल गे जमाना चारी चुगली म जी, ये बदल गे जमाना चारी चुगली म। खेती खार ह बेचा गे दारू मुर्गी म, खेती खार ह बेचा गे दारू मुर्गी म जी, ये बदल गे। सही बात होही त एक बार जोरदार ताली। नो हे मतलब। ये बदल गे जमाना चारी चुगली म जी, ये बदल गे जमाना चारी चुगली म, ये बदल गे जमाना चारी चुगली म जी, ये बदल गे जमाना चारी चुगली म। इही चारी म गांव होगे बर्बाद, इही चारी म गांव होगे बर्बाद, इही चारी म गांव होगे बर्बाद, इही चारी म देश पर गे कंगाल, इही चारी म देश पर गे कंगाल। एदे नेता मन बइठाथे कुर्सी म, एदे नेता मन बइठाथे कुर्सी म जी, ये बदल गे। हमरे बनाए नेता आज दिल्ली म नेता मन के नेता गे। हमरे बनाए नेता आज दिल्ली म नेता मन के नेता गे, अउ उही मन आलू कस ठाही ले दाई हो, अउ हमन भांटा कस फेंटा गे। सही ताय त गा? फेंटात हमन हन, नेता तुमन हे। अब देखव, कोनो गांव ले कहूं, कोनो बने असन कहूं, कोनो गांव आथे, कोन मंत्री, त गांव म कतका खर्चा होथे, सब जानत हव। ओखर बर 5000 के बाजा लगाथन, सस्ता मस्ता, ज्यादा नहीं। अब वही 2-3-4 हजार के मतलब फटाका, एक गांव ले ओ गांव तक मस्त रोड तक के गुथे रथन फटाका। अब वो रोड, मेन रोड में आना हे, उही मेर बाजा वाले मन सज धज के गे रथे कि काबर हमर विधायक आने वाला हे। अब हमन आए हन बासिनझोरी के, त हमन ला निमंत्रण घला नहीं दे रहे हो तुमन, हमन खुद खोजत आए। धुन कोनो बाजा धर के गे रहे हो छोटू? गे रहे हो? हमन आए हन नहा डाले भटकत भटकत, हम कहेन इहाँ नवधा माढ़े कहिथे मंझगांव मा, चल तो भला कहिके। तइसे मतलब उमन नेतावत हे, हमन हा फेटावत हन। ये बदल गे जमाना चारी चुगली मा जी, ये बदल गे जमाना चारी चुगली मा, ये बदल गे जमाना चारी चुगली मा जी, ये बदल गे जमाना चारी चुगली। खेती खार हा बेचा गे दारू मुर्गी मा, खेती खार हा बेचा गे दारू मुर्गी मा जी, ये बदल गे। अब दारू अउ मुर्गी के बातें मत कर, वो बेकारे चीज हे। कब ले वो ह दुर्गा ठंडा होय कहात रथे। 10 दिन ले मार मस्त गणेश जी के पूजा करथन, 10 दिन ले मस्त माता दुर्गा के पूजा करथन। तहन भई गे, बिहान दिन हाय रे मोर मुर्गा, 10 दिन ले दुर्गा, हाय रे मोर मुर्गा, कब ले ठंडा होय दुर्गा, कब ले खावन मुर्गा कहात हे। यह का चरित्र जी, बदल गया, पूरा बदल गया। ता दुनिया भले बदल जाए, लेकिन ए गांव मत बदलहू दाई हो, छोटू हो, तुमन ला कहात हंव, सब ला कहात हंव, जाने। ये बदल गे जमाना चारी चुगली मा जी, ये बदल गे जमाना चारी चुगली मा, ये बदल गे जमाना चारी चुगली मा जी, ये बदल गे जमाना चारी चुगली मा, ये बदल गे जमाना चारी चुगली मा जी, ये बदल गे जमाना चारी चुगली मा, ये बदल गे जमाना चारी चुगली मा जी, ये बदल गे जमाना चारी चुगली मा, ये बदल गे जमाना चारी चुगली मा जी, ये बदल गे जमाना चारी चुगली मा। बोल राजा रामचंद्र की।